सर्वेस्पोरान आपले दायज करून घेतला तो लोक बागी सर्वेस्पोरान आपले दायज करून घेतला तो लोक बागी जी पोरज सर्वेस्पोरूस आपलो देव म्हूण वळखता जे पर्चेक आपले दायज करून ताणें वेंचल्या ती रेसबागी सरकार तावन सर्वेस्पोर सकला नदर घालासा देखून सगळे मनशाकूळ ताच्या दोळ्या मुखार आसा सर्वेस्पोरान आपले दायज करून घेतला तो लोक बागी आपल्या निवासांत संवसारीची येतल्यांचेर तो नदर घालता तांची सक्तांची काळजां रसलोलो आनी सर तांच्यो करण्यो तजवीज करता तो सर्वेस्पोरान आपले दायज करून घेतला तो लोक बागी आमचो आत्मो सर्वेस्पोराची वाट पळेवन आसा तो आमचो आदार आनी आमचे डाळ ताचे सवी आमच्या काळजां खरो संतोष भोगता कित्याक ताच्या पवित्र नांवाचेर आमी पातीन रावता सर्वेस्पोरान आपले दायज करून घेतला